සාධාරණ මුදලට ඔබගේ සියලු ගුරුකම් කටයුතු විශ්වාසවන්තව කර දෙන ජේම්ස් කුරුතුමා. ඔබගේ සියලුම ගැටලුවලට පිළියම් මා සතු ඇත. ඔබගේ ගැටලුවලට නිසැක විසඳුමක් ලබා ගැනීමට දැන්වම අමතන්න. ජේම්ස් ගුරුතුමා 076 17 76 70 8 070 35 70 555. දේව කතා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා. ඕම් හරීම් ක්ලීම් කෘෂ්ණා ගෝවින්දා සර්වජන්වස්යං කුරු කුරු ස්වාහා.
ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ
ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्मस्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं
क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं कृष्ण गोविन्द सर्वजन्वस्यं कुरु कुरु स्वाहा।